तव्हांखे अॼु एम ख़बर ॾींदा हलूं त ॻोठ खुईमुरा जा रोड 2011 जी महाबोध में टूटी तबाह थी आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो सूफ़ी मोहम्मद हसन नोड़ियो। जी अदा हिन ई हवाले सां ॿुधाईंदा त रोड जी छा सूरत हाल आहे हिन वक़्तु। जी मोहम्मद हुसैन, असीं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त कलोई डीपलो खां नवकोट वेंदड़ रोड 2011 जी महाबोध में टूटी तबाह थी वियो आहे, पर इंतिज़ामिया का बि अखि न पटी आहे। ॻोठाणनि अब्दुल्ला नोड़ियो, लुकमान नोड़ियो, भूरो ख़ान नोड़ियो, मोहम्मद साजन नोड़ियो, हाजी मामून नोड़ियो, सूमार नोड़ियो, अब्दुल्ला समेजो ऐं ॿियनि मुख़्तलिफ़ ॻोठाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजे रोड ते थर में तेज़ हवाऊं लॻण सबबि रोड ते वारी में बुरिजी विया आहिनि। ॿिए पासे रोड ते हादसा रोज़ जो मामूल बणिया आहिनि, पर असां दाऊं करे करे थकिजी पिया आहियूं, पर केर बि ॿुधण वारो न आहे। उन सिलसिले में ॻोठाणनि पंहिंजी मदद पाण ते हिकु साल में 50 फुट जो खॾो पाण ॿुरायो हो, पर असांजे तक जा MPA रोड जी हालत ॾिसी विया आहिनि, पर वाइदा वचन करे हाणे का बि ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु न आहिनि। ॻोठाणनि तक जे MPA अरबाज़ लुत्फुल्ला साहिब खां मुतालबो कयो आहे त जल्द खां जल्द मामले जो नोटिस वठी असांजे रोड खे रिपेयर कराए ॾिनो वञे। जी वॾी महिरबानी सूफ़ी मोहम्मद हसन नोड़ियो।